ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बेमेतरा जिला के बोरसी गांव के बारूद फैक्ट्री म विस्फोट होय ले एक झन मनखे के मउत, छह झन घायल। मुख्यमंत्री ह देइन जांच के आदेश। बीजापुर जिला म इनामी समेत 33 झन माओवादी मन करिन आत्मसमर्पण। अउ गोवंश के सुरक्षा अउ दुर्घटना ले बचाय बर राज्य सरकार ह लानही गोवंश अभयारण्य योजना। अब समाचार विस्तार ले। बेमेतरा जिला के बोरसी गांव म आज बिहनिया एक ठन फैक्ट्री म राखे बारूद म जोरदार विस्फोट होगे। हादसा म एक झन के मउत होगिस, उहें छह झन आने-आने लोगन घायल होगे, जेमन ला इलाज बर राजधानी रईपुर के आने-आने अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी ले बोरसी गांव के तीर पिरदा के फैक्ट्री म विस्फोट होइस हे। उहां अब्बड़ झन मजदूर कारज करत रिहिन। घटना के सूचना मिलतेच पुलिस अउ प्रशासन के बड़का अधिकारी मन के संग अग्निशमन सेवा अउ एसडीआरएफ के कर्मचारी मउका म पहुंचिन अउ राहत बचाव कारज शुरू करिन। उहें, कतकोन घंटा के बचाव कारज के बाद घलो मलबा म कम से कम पांच झन मजदूर के दबे के आशंका जताए जावत हे। फेर स्थानीय लोगन मन कहत हें कि करीबन 15 लोगन अभी घला मलबा म दबे हें। फैक्ट्री प्रबंधन के डहार ले घटना के बेरा कारज करइया लोगन के सही आंकड़ा नइ दे जा सके हे, एखर सेती स्थानीय लोगन मन गुस्सा गे हें। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घटना ऊपर दुख जतावत दंडाधिकारी ल जांच के आदेश दीन हे। एखर संगे घटना म मृतक के परिवार ल 5 लाख रूपिया अउ घायल मन ल 50-50 हजार रूपिया के मुआवजा दे के घोषणा करिन हे। मुख्यमंत्री ह मउका म राहत अउ बचाव कारज के निगरानी करे बर घलो किहिन हे। उहें, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ साजा विधायक ईश्वर साहू घलो घटना स्थल पहुंच के अधिकारी मन ले गोठबात करिन। ए बेरा उप मुख्यमंत्री अरुण साव ह घटना ऊपर दुख जतावत पीड़ित परिवार मन ल हर संभव मदद करे के भरोसा देवइन हे। उहें, नेता प्रतिपक्ष चरणदास महंत ह घटना ऊपर दुख जतावत उच्च स्तरीय जांच अउ पीड़ित मन ल उचित मुआवजा दे के राज्य सरकार ले मांग करिन हे। बीजापुर के पीड़िया म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ ऊपर कांग्रेस पार्टी ह आज पत्रकार वार्ता के आयोजन करिस, जेला संबोधित करत प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह ये घटना के जांच हाईकोर्ट के जज के निगरानी म कराए के मांग करिन हे। कांग्रेस ह ग्रामीण के हवाला ले दावा करे हे कि मारे गे सबो लोगन नक्सली नइ रिहिन हे। उहें, पुलिस के दावा रिहिस हे कि ओमन सबो झन नक्सली रिहिन। ग्रामीण मन के दावा के बाद प्रदेश कांग्रेस ह एक ठन जांच दल के गठन घलो करे रिहिस। जांच दल के संयोजक संतराम नेताम ल बनाए गिस। उहें, विधायक इंद्र शाह मंडावी, विक्रम मंडावी, जनकलाल ध्रुव, सावित्री मंडावी, रजनू नेताम, शंकर कुडियम अउ छविंद्र कर्मा दल के सदस्य रिहिन हे। बता दन कि 10 मई के बीजापुर के पीड़िया म होए मुठभेड़ म 12 लोगन के मउत अउ छह लोगन घायल होए रिहिन। उहें, झीरम के माओवादी घटना ऊपर दीपक बैज ह किहिन कि ये घटना म राजनीतिक षड्यंत्र के दिशा म कोनो जांच नइ होइस। ओमन आरोप लगइन कि न्यायिक जांच आयोग के कार्यकाल ल जब कांग्रेस सरकार ह बढ़ाइस अउ जांच के दायरा म घटना के षड्यंत्र ल जोरिस, तब तत्कालीन नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह हाईकोर्ट ले स्टे लेके आ गिन। बीजापुर जिला म 33 झन माओवादी मन आत्मसमर्पण कर दीन हे। ये सबो माओवादी गंगालूर एरिया कमेटी के आरपीसी पुसनार डुमरी पालनार म रहिके दुगोली, करका अउ हिरोली म माओवादी संगठन के आने-आने पद म सक्रिय रिहिन। जिला के पुलिस अधीक्षक अउ सीआरपीएफ के डीआईजी समेत पुलिस अधिकारी मन के आगू म माओवादी मन आत्मसमर्पण करिन हे, जेमा ले तीन झन माओवादी मन ऊपर 5-5 लाख रूपिया के इनाम रिहिस। एमा कतकोन झन माओवादी बड़का नक्सल घटना म शामिल रिहिन हे। आत्मसमर्पित माओवादी मन ला राज्य सरकार डहार ले पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रूपिया के प्रोत्साहन राशि दे गिस। उहें, सुकमा जिला के कोंटा के किदरेलपाड़ इलाका म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। पुलिस ह ये मुठभेड़ म कतकोन माओवादी मन के घायल होए के दावा करे हे। ओती, बीजापुर जिला के मिरतुर थाना क्षेत्र के जप्पे मरका अउ कमका नार के जंगला म घलो सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस, जेखर बाद जवान मन घटना स्थल के तलाशी लेवत हें। देश भर के समेत कोंडागांव म घलो 4 जून के होवइया मतगणना के तैयारी जोर-शोर ले चलत हे। अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश कुमार महादेव क्षीरसागर ह कोंडागांव के शहीद गुंडाधुर शासकीय स्नातकोत्तर महाविद्यालय म मतगणना केंद्र के निरीक्षण करिन। ये बेरा ओमन विधानसभावार मतगणना कक्ष, उम्मीदवार अउ गणना अभिकर्ता मन के बैठक व्यवस्था, प्रवेश पास, सीसीटीवी कैमरा समेत आने व्यवस्था मन के जानकारी लीन। उंखर संग जिला निर्वाचन अधिकारी अउ कलेक्टर कुणाल दुदावत समेत कतकोन अधिकारी मौजूद रिहिन हे। राज्य सरकार ह निजी स्कूल मन ल निशुल्क अउ अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम, आरटीई, के तहत बछर 2022-23 बर 134 करोड़ 30 लाख रुपया ले जादा के राशि जारी कर दे हे। उहें, बांचे राशि करीबन 70 करोड़ रुपया के भुगतान के कार्यवाही प्रक्रिया म हे। लोक शिक्षण संचालनालय ह किहिस हे कि स्कूल मन डहार ले बेरा म दावा आपत्ति करे के बाद शुल्क राशि के भुगतान करे जाही। लोक शिक्षण संचालनालय ह स्पष्ट कर दे हे कि आरटीई के तहत निजी स्कूल मन ल शुल्क के करीबन 285 करोड़ रुपया के राशि लंबित होए के समाचार गलत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। सड़क रद्दा म खुल्ला किंजरत गाय गरू के सुरक्षा अउ दुर्घटना ऊपर रोक लगाए बर राज्य सरकार ह प्रदेश म गोवंश अभ्यारण्य योजना लानही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अधिकारी मन ल एखर सेती कार्य योजना बनाए के निर्देश देइन हे। राज्य म पशुधन विकास विभाग, पंचायत, राजस्व अउ वन विभाग के समन्वय ले गोवंश अभ्यारण्य संचालित करे के योजना हे। एखर ले सड़क रद्दा म भूखे प्यासे भटकइया गोवंश ल रोजे न सिरिफ चारा मिल सकही, भलुक उंखर देखभाल घलो बने ढंग ले होही। जैविक खेती के जागरूकता बर शाक वाटिका कार्यशाला के आयोजन काली राजधानी रईपुर म करे जाही। ये कार्यशाला म घर के बारी अउ छत म साग भाजी उगाए के जानकारी दे जाही। ये प्रशिक्षण मुफत म होही, जेकर बर पहिली ले पंजीयन कराना होही। ये कार्यशाला म केंद्रीय प्रशिक्षण प्रमुख केईएन राघवन मौजूद रइही। बिलासपुर पुलिस ह सड़क दुर्घटना म होवइया मउत के सेती चकरभाठा थाना म प्रदेश के पहिली हेलमेट बैंक के शुरुआत करे हे। ये मउका म पुलिस अधीक्षक ह किहीन कि अब कोनो घलो मनखे यात्रा के बेरा ये बैंक म अपन परिचय पत्र देखा के हेलमेट ले सकत हे अउ हेलमेट ल 24 घंटा के भीतर लहुटाना होही, जेखर बर ओमन ले कोनो शुल्क नइ ले जाही। रायपुर जिला प्रशासन के डहार ले संघ लोक सेवा आयोग माने यूपीएससी के प्रारंभिक परीक्षा बछर 2024 बर काली निशुल्क मॉक टेस्ट के आयोजन करे जाही। एखर बर 485 प्रतिभागी मन पंजीयन कराए हें। ये परीक्षा दू पारी म होही। युवा मन ल वास्तविक परीक्षा के अनुभव कराए बर ऑनलाइन के जगह ऑफलाइन मॉक टेस्ट ले जावत हे। एखर प्रश्न पत्र हिंदी अउ अंग्रेजी भाषा म होही। जिला प्रशासन डहार ले मॉक टेस्ट के बाद प्रश्न के विस्तार ले उत्तर दे जाही। संगे पहिली तीन स्थान पवइया प्रतिभागी मन ल इनाम घलो दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बेमेतरा जिला के बोरसी गांव के बारूद फैक्ट्री म विस्फोट होय ले एक झन मनखे के मउत, छह झन घायल। मुख्यमंत्री ह देइन जांच के आदेश। बीजापुर जिला म इनामी समेत 33 झन माओवादी मन करिन आत्मसमर्पण। अउ गोवंश के सुरक्षा अउ दुर्घटना ले बचाए बर राज्य सरकार लानही गोवंश अभ्यारण्य योजना। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।